हाँ तो चलो लोगन भाई, आज हम तोहनी के आपन प्रेम कहानी सुनावत हनी। लेकिन हमार प्यार है शहर वाला कोका कोला वाला ना रहे। हमार प्यार हमारा गांव जवार के लिट्टी चोखा वाला रहे। हाँ तो चलो सुनो लोग। ओकरा के देखे खातिर पढ़े हम गईनी, ओकरे चक्कर में कई बेरी फेले भईनी। प्यार वाला हमारा के फिल्म देखा के बड़ बनैलस बोका। हम लिट्टी चोखा दे देलस धोखा नू। तो हम लोगन हंसतर लोगन एने हम प्यार प्यार करत तानी 12 महीना, ओकरा बिना मन हमार लागत कहीं ना। प्यार प्यार करत तानी 12 महीना आ ओकरा बिना मन हमार लागत कहीं ना। गाँव भर के लोग कहे फालतू कमीना, बाकी ओकरा बिना अब हमार मुश्किल बाजी। हमर सब कुछ धियाइल बन के जिंदगी में आइल आंधी के झोंका। हम लिट्टी चोखा दे देलस धोखा नू। साला लोग कहेला कि प्यार में आदमी आबाद हो जाला आ ना तो बर्बाद हो जाला। प्यार में केहू के आबाद भइल आज तक हम तो नहीं देखले, लेकिन बर्बाद तो उन्हीं लोग का सामने खा। हाँ तो अब अभी के सिचुएशन सुनो लो। दिन रात सुनत तानी बाबूजी के गाड़ी, ऊपर से लादाइल बाटे देह पर बेरोजगारी। ओकर तो बियाह हो गइल ससुरारी, अब लागत हम बन जाएम प्यार में भिखारी। हाँ तो भाई अब तोहनी लोग से अंत में इतने कहे कि सुनो लोग भाई, तोहनी के हम चेताई मत करी लोग ऐसन तू। हम लिट्टी चोखा दे देलस धोखा नू। अगर वीडियो अच्छा लागल होखे एकरा के लाइक करी, शेयर करी और ये हमार चैनल है एकरा के सब्सक्राइब करी। आगे बहुत अच्छा वीडियो आवेला बा।